जेॾो तुंहिंजो नाव बाजप ओॾाई मंगा, जेॾो तुंहिंजो नाव बाजप ओॾियाई मंगा, रीह थंभे रीह थोणे तूं छपर तूं छांव, कुॼाड़ो कहां तोखे मालूम सबका। अस्सलाम वालेकुम। मौजूद ख़वातीन हज़रात, प्रोग्राम महरान जा रागी साण करे आऊं आहियां जो मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच साॻी सिकई पुरखलूस जज़्बन सां। महरान जे रागी में दोस्तो अॼु जे महान शख़्सियत जे महान रागी जी ज़िंदगी ते असीं ॻाल्हाईंदासीं। उनजो मिसाल ईअं खणी चइजे त जीअं बरे सगीर पाक हिंद में इज़त ते एहतराम सां नालो खयो वेंदो आहे ख़ान साहब बड़े ग़ुलाम अली ख़ान जो, अहिड़ी तरह सिंध में राग जे हवाले सां जेकॾहिं असां नालो खणंदासीं उन शख़्सियत जो, त उनजो नालो आहे उस्ताद मंज़ूर अली ख़ान। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी शख़्सियत ते, उनजे फ़न ते ॻाल्हाईंदासीं। असां साण हस्ब मामूल साईं मौजूदु हूंदो आहे, असांजो म्यूज़िक एक्सपर्ट साईं नसीब मिर्ज़ा साहब। महिरबानी अशरफ, महिरबानी। वालेकुम अस्सलाम। सब ख़ैर आहे, सेटा साईं। अॼु जीअं त हिकिड़ो तमामु वॾो नालो आहे, तमामु वॾो हवालो आहे जंहिंजी शख़्सियत ते पाण ॻाल्हाए रहिया आहियूं। ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान जो जॾहिं बि हवालो अचे थो सिंध जी रागड़ी जे हवाले सां या सिंध जी मौसीक़ी जे हवाले सां, त हुनखे हिकिड़ो ख़ासि इज़त वारो मक़ाम ॾिनो वञे थो। इन जो ख़ासि सबबु छा आहे सर? पहिरीं ॻाल्हि त अशरफ वरी बि पंहिंजे अखियुनि ते फ़ख्र वारी ॻाल्हि कबी त जिन महान रागिन खे ॾिसण जो मौक़ो मिलियो। ऐं अॼु महिरबानी अमां मूंखे म्यूज़िक एक्सपर्ट सॾींदा आहियो ऐं हिन वक़्त ताईं आऊं कॾहिं कुझु कोन आहियां पर अॼु जॾहिं उस्ताद मंज़ूर अली ख़ान आहे ऐं आऊं चवां त आऊं म्यूज़िक एक्सपर्ट आहियां त आऊं ईअं बिल्कुलु ख़ाकसार आहियां। ऐं उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे लाइ छा चवां त मूं से ॾिठा मां जॾहिं ॾिठो पिरनि खे तॾहिं सदी का करे न सघां ॻाल्हि अहिड़ी। बेशक त मूं सिंध जा वॾा वॾा गवैया दौर हाज़िर में पंहिंजे जवानीअ में या पंहिंजे पोइ मोटंदड़ वक़्तु बि ॾिठा, पर उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो मिसाल ईअं आहे त हू जीअं शाह लतीफ़ सामी सिज वड़ाओ आहे, शेख अयाज़ सामी सिज वड़ाओ आहे, ऐं त ईअं ई 20 सदीअ में हिकिड़ो उस्ताद मंज़ूर अली ख़ान सिंधी मौसीक़े जो सामी सिज वड़ाओ ऐं सखी शहनशाह ॾातार आहे जेको रुगो विरहाइण जे लाइ, रुगो मौसीक़ी खे ॾियण जे लाइ हिन ॾातार आहे जेको पैदा थियो आहे। उस्ताद मंज़ूर अली ख़ान सां जॾहिं बि जेका बि उनजी गुफ़्तगू ॿुधण जो मौक़ो मिलियो ऐं उनजी ख़ानदान उनजे तरीक़े सिख्या ते असीं सभु अॻिते हली ईंदासीं या कहिड़े ज़माने में उहो उभरी साम्हूं आयो, उन खां पहिरीं जेकॾहिं चइजे त उस्ताद मंज़ूर अली ख़ान चवंदो त असांजा वॾा जेके आहिनि फतेहगढ़ जा आहिनि, उहो अमृतसर खां अलावा हिकिड़ो पंजाब जो इलाइक़ो आहे जितां जा हुननि जा वॾा आहिनि। हाणे जॾहिं अंग्रेज़नि जो ज़मानो आयो ऐं राजवाड़ा ऐं म्यूज़िक जा उहे ख़तमु थिया, नवाब ताईं महदूद थी वियो ऐं राग जा पार्कू घटिजंदा विया ज़माननि में ऐं स्टेट नंढियूं नंढियूं ठहंदियूं वियूं, त अॻे जेको उरूज हूंदो हो नवाबनि जे दरबार में मौसीक़ीअ जो, उहो जो ख़तमु थियणु शुरू थियो त कमो बेशी ग्वालियर घराणे जा बि जेके रागी आहिनि उहे थोरा बेरोज़गार थियण जो उन्हनि जो सिलसिलो शुरू थियो। तॾहिं इहो फ़ैसिलो थियो त असांखे हाणे त हिते फतेहगढ़ ऐं हिते अमृतसर में असांजी राग जी एॾी का मान्यता कान्हे त असांजे ग्वालियर ख़ानदान या बुज़ुर्ग केॾांहुं वञनि। तॾहिं उन्हनि चौधारी, आसाम, बंगाल, कलकत्तो, सिंध, दिल्ली, बॉम्बे नाला वठण लॻा, त छाकाणि त हू ख़ुदि बि वॾा राग जा पार्क हुआ। जॾहिं सिंध जो लफ़्ज़ हुन जे साम्हूं आयो, आसाम ऐं कलकत्ते ऐं बंगाल जे बदिरां, त उस्ताद मंज़ूर अली ख़ान ॿुधाईंदो त असांजे वॾनि चयो त बाबा हीउ जेको सिंध लफ़्ज़ आहे न, इहो त सॼो मौसीक़े सां भरियो पियो आहे। सा नी धा धा नी सा, वञो त मौसीक़ी अमरोहीअ में मौसीक़ी, आरोहीअ में मौसीक़ी, त इते जा माण्हू पक वॾा मौसीक़ी शनास ऐं राग जा पार्क हूंदा। ख़बर पई त बाबा सिंध में हिंद खां पोइ जेकॾहिं वधि में वधि दरगाहूं, सदारंगी गायक, शाइर जेकॾहिं बरे सगीर जे कंहिं ख़िते में आहिनि त न एतिरा बंगाल में आहिनि, न एतिरा हिंदुस्तान में आहिनि, पर चपे चपे ते दरगाह आहे, चपे चपे ते आस्थानो आहे, चपे चपे ते काफ़ी सिंधी ऐं सराइकी शाइर मौजूदु आहिनि। त पोइ चई त असांजे वॾनि
फ़ैसिलो कयो त हीउ जेको गेट वे आहे पाकिस्तान जो जंहिंखे नालो आहे शिकारपुर, शिकारपुर। छाकाणि त अमीर तरीन शहर जिते हिंदू मुस्लिम्स वाणिया ऐं अफ़गानिस्तान खां अचण वारा, कोयटा खां अचण वारा, वाह। हिंदुस्तान खां अचण वारा, राग जो विराग जो वापार जो मर्कज़, तॾहिं उते हाथी दर ऐं वगणो दर ऐं इहे जेके आहिनि शिकारपुर जा मुख़्तलिफ़ दर जेके आहिनि उते अची जेको हिननि पंहिंजो आस्थानो ठाहियो आहे उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे वॾनि जो। हूअं त असीं वॾनि जो तज़किरो कंदासीं, पर उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे वालिद साहिब जो जेको नालो आहे उहो जमाल ख़ान आहे, जमालो ख़ान आहे। ऐं उस्ताद मंज़ूर अली ख़ान वारा पाण में टे भाउर त मूं ॾिठा, अमीर अली जेको तबलो वॼाईंदो, ढोलक वॼाईंदो, लयकार हो पंहिंजे भाउ जो, वज़ीर अली जंहिंखे राग ते तानपुरे ते गॾु खणंदो हो, ऐं उस्ताद मंज़ूर अली ख़ान पाण हो। पर हाणे इहो आउं हिते ॻाल्हि छॾियां थो त उस्ताद मंज़ूर अली ख़ान अची सभ खां पहिरीं सिंध जे दरगाहुनि, सिंध जे ॻोठनि, वस्तियुनि ऐं वाहणनि में पंहिंजे लाइ हिकिड़ी शनासाई पैदा कई आहे। अच्छा ठीकु आहे। अच्छा नज़ीर साहिबु, हाणे इहा ॻाल्हि हिते खणंदासूं, पर हाणे पंहिंजे दोस्तनि खे जेके ॾिसनि पिया ॿुधनि पिया, ख़ासि करे नई टही, थी सघे उन्हनि उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे न ॾिठो हुजे, न ॿुधो हुजे, त उहे सभई गॾिजी असां सां तव्हां सां ॾिसनि ऐं ॿुधनि त उस्ताद मंज़ूर अली ख़ान कहिड़ी शख़्सियत जो मालिक हो, उन जी गायकी कीअं हुई, त अचो त ॾिसूं था।
वेलकम टू बैक। नसीर साहब, तव्हां जेका ॻाल्हि छॾी हुई त टई भाइर हुआ, जी हाँ। ख़ान साहब वज़ीर अली ख़ान जेको हो साईं, उहो ई वज़ीर अली ख़ान जेको पंहिंजो जेको रेडियो में जेको ॻाईंदो हो, या हिकु जी हाँ, उहो ई साॻियो, उहो साॻियो हो, जी हाँ, जेके थोरो फ़ालिज जो, जी हाँ, जी हाँ, जी हाँ, जी ठीकु हाँ, आहे, हाँ। ओके। अच्छा, हाणे नसीर साहब, हाणे ही आया आहिनि शिकारपुर में, इहो जेको घरानो आहे हिननि जो, इहो कहिड़े वक़्त खां अॻु में आयो आहे? अशरफ, ये सब भाई जेके न उस्ताद मंजूर अली खान जी जब खुद पैदाइश है किथे 1928 लिखियल है, किथे 1932 लिखियल है, त उहा शिकारपुर जी है। माना त ही जो 30 वारो ॾहाको आहे, उन में मुंहिंजो अंदाज़ो आहे त ही जेके ग्वालियर जा गायक आहिनि, जिन में उस्ताद बीबो खान आहे ऐं उन जा ॿिया भाउर आहिनि, या उस्ताद मंजूर अली खान है, जंहिंजो दरअसल नालो तव्हांखे ख़बर आहे त मोहम्मद खान आहे। मोहम्मद खान, पोइ मंजूर अली खान त शायदि पोइ अॻियां ॻाल्हाईंदासीं। बिल्कुलु। त उहो वरी उस्ताद जमालो खान आहे। हाणे शिकारपुर 1947 खां पोइ जॾहिं लॾ पलाण थी आहे ऐं हिकिड़ा जेका धुरिया वॾा हिंदू सेठियूं जिन खे राग जो विराग जो वॾो शौक़ु आहे, उहे घणो करे त हिंदुस्तान लॾींदा विया आहिनि। अच्छा। इन करे शिकारपुर राग जे पारखुअनि खां वरी ॿाहिरियां अचणु शुरू थी विया आहिनि। उहे ई आहिनि जेके आया आहिनि, जेके जिन हर शहर में अची रहिया आहिनि, उन्हनि जी माना उन्हनि जी पकड़ थी आहे। जॾहिं इहा जेका माइग्रेशन थी आहे त पोइ माना हिननि घराननि बि माइग्रेशन कई आहे उतां, त पोइ उते हिननि जो जेको शिकारपुर में राग जो थोरो ज़वाल थियो आहे, त पोइ हिननि वरी ॿिया शहर ॻोल्हिया आहिनि। मिसाल तौर ते उस्ताद बीबी खान वारो जेको ख़ानदान आहे, उन में उस्ताद मुबारक अली खान, उस्ताद मोहम्मद खान, उन्हनि वञी कराची, ली मार्केट ऐं लियारी इन्हनि इलाइक़नि में वञी पंहिंजी रहाइश उते रखी आहे। जॾहिं त उस्ताद जमालो खान जेको आहे, हुननि जमाल शाह पिण हैदराबाद में अची पंहिंजे बचनि खे वठी अची, छाकाणि त हैदराबाद में मौसीक़ीअ जो हिकिड़ो वॾो मर्कज़ आहे न, जंहिंजो असीं पाण मोहम्मद यूसुफ जे ज़िक्र करे आयासीं, त उहो उस्ताद आशिक़ अली खान उहो बि हिते पियो अचे। माड़ेचा घराणे जा ख़ान साहब ख़ैर मोहम्मद खान वारा आहिनि, उहे बि अची हेठाले में रहनि पिया, फिरदौस कॉलोनी में रहनि पिया, मीरासी पाड़े में माड़ेचा उते अची रहनि पिया, जमाल शाह जे पिण में रहनि पिया। त असांजे उस्ताद मंजूर अली खान जो जेको ख़ानदान आहे, उस्ताद जमालो खान, उहो अची जमाल शाह जे पिण में वाडन पिण में अची रहियो। उस्ताद मंजूर अली खान वरी उहो बाद में अच्छा, उहो बाद में पियो आहे। हा, ऐं हाणे उस्ताद जमाल खान जी जेके नियाणियूं आहिनि, ठीकु, उहे बि त हिते ई परिणियल जी आहिनि। मिसाल तौर ते हाणे उस्ताद मंजूर अली खान जी जेके भेनरूं आहिनि न, मिसाल तौर ते उनजी हिकिड़ी भेण उस्ताद ग़ुलाम रसूल खान जी घरवारी, जंहिंमां हुन जा पुट उस्ताद फ़तेह अली खान, रजब अली, वहीद अली, इहा उस्ताद मंजूर अली खान जी वॾी भेण आहे। अमा हिदायत जेका असां ॾिठी, रजब अली जी वालदा, असद अली जी वालदा, वहीद अली जी वालदा, माशाअल्लाह असां अमा खे ॾिठो, हुनजो घर में अचणु वञणु असां। ॿी हुनजी जेका घरवारी उस्ताद नियाज़ हुसैन जी अमा बचाई जेका आहे, जंहिंमां ज़ुल्फ़िकार अली, मज़हर हुसैन, उस्ताद मंजूर अली खान ॿी भेण इन घर में हली वई। उस्ताद सगा अहिड़ी तरह सां टियों वरी जेका भेण आहे उहा अमा शहर बानू, ईअं चइजे जेको बि नालो वठिजे, उहा उस्ताद फिदा हुसैन खान जे घर में अची वई। यानी नियाज़ हुसैन जी भेण जमाल खान जी नियाणी फिदा हुसैन घर में अची वई। हाणे ही टे नियाणियूं त हिते अची वयूं हलियूं, त ही सॼो ख़ानदान उस्ताद जमाल खान बि अची हिते ई रहियो, त हुनजूं नियाणियूं बि हिते आहिनि, नाठी बि हिते आहिनि, ऐं हुनखे बि हिते कमाइण खाइण जे लाइ रोज़गार जो ज़रियो जेको आहे जमाल खान खे हैदराबाद में ई मिलियो। त ईअं असांजो उस्ताद मंजूर अली खान जो हैदराबाद ईअं थियो, हिते अचणु थियो। ऐं राग जी सिख्या किथां थी, असीं पोइ ॿिए मरहले में ॻाल्हाईंदा। ठीकु आहे। उस्ताद मंजूर अली खान साहब सां मुंहिंजो रिश्तो ईअं हो जो मुंहिंजो चाचो बि हो ऐं मुंहिंजो मामो बि हो। चाचो इन करे जो मुंहिंजे बाबा जो साईं सोट हो ऐं अम्मा जो सॻो भाउ, त मुंहिंजा ॿई रिश्ता तमामु मुस्तहकम ऐं तमामु मज़बूत आहिनि ऐं ॿई मूंखे प्यारा आहिनि। पर असां उनखे भाउ चवंदा हुआसीं, छो जो अम्मा भाउ चवंदी, असां सम्झंदासीं साईं जो नालो इहो ई आहे। मुंहिंजे वालिद साहिबु ऐं मुंहिंजे उस्ताद नियाज़ हुसैन साहिबु मूंखे चयो त तूं वञी भाउ खे वठी अच, माना उस्ताद मंजूर अली खान साहिब खे वठी आ उतां टंडियादम खां। मां हितां वियुसि टंडियादम ऐं साईं खे वठी आयासीं। त रस्ते में उस्ताद मंजूर अली खान जंहिं बस में ऐं मां सफ़र कयो हुए, उस्ताद मंजूर अली खान सॼे रस्ते में साह लॻाईंदो रहियो, जीअं साह ईअं आस्ते, जीअं उनखे किथे बि इहा
परवाह न हुई, न को इन जो डपु हो त मूंखे कोई ॾिसे थो या छा आहे, बसि उन साईं बसि साह लॻाईंदो पियो वञे। तानपुरो मां खयो हो, इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे। ऐं साईं खे हिते सावक शो में जेको वीनस सिनेमा में मल्हायो वियो, वीनस सिनेमा में उहो प्रोग्राम थियो, वॾो ज़बरदस्त क़िस्म जो। त हाणे ॿिए मरहले में नसीर साहब रियाज़ जी सिख्या ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं ख़ानदान जे पस मंज़र ते अञा बि ॻाल्हाईंदासीं। त दोस्तो अचो त नसीर मिर्ज़ा साहब आऊं ऐं तव्हां गॾिजी ॾिसूं था, ॿुधूं था उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो ही लाजवाब कलाम। इश्क खड़ा था सवन इश्क खड़ा था सवन साथ मन वो मोजे वे विसरन मार इश्क खड़ा था सवन साथ शरीयत लागू आहे कुल सा शरीयत लागू आहे कुल सा शरीयत लागू आहे कुल सा मुझो शुरू बिरहज बाग इश्क खड़ा था सवन साथ इश्क खड़ा था मां मुखे मिजाज पिन्योरे जी पिन्यो हलो हलो तो नाद इश्क खड़ा था सवन साथ मन जो मुझे वे विसरी मान इश्क खड़ा था सवन पाखे तलबल मुखे तुंबियो तालिबा मौलातिया आयो कयो मिया मुखे इश्क जी बने सूरस कण खां बिचू दुनाए वांदो सूरस कण खां बिचू दुनाए वांदो मुझो कुल मिलो लजे पूरा गुमाल इश्क खड़ा क्या सवन साल मन वो मोजे वे विसरन माल इश्क खड़ा क्या सवन साल इश्क खड़ा
भला हो गया चवे मन ठार मुझे मन सुनिया चवे मन ठार रबकू जॾहिं कन पियो अल्लाह सबीर बकू अल्लाह सबीर बकू जॾहिं कन पियो कालू भला कल बसे तॾहिं तिचियो तहवेल कयो बचन वेड़ी चन से वेलकम टू बैक प्रोग्राम मेहरान जा रागी असीं जी ख़िदमत में मेहरान टेलीविजन तां पेश करे रहिया आहियूं। दोस्तों मेहरान जे रागी में अॼु असां जंहिं सदाबहार रागी जी शख़्सियत ऐं उन जे राग मुतलिक़ गुफ़्तगू करे रहिया आहियूं। उन जो नालो आहे ख़ान साहब उस्ताद मंज़ूर अली ख़ान। जी बिल्कुलु। ऐं मंज़ूर अली ख़ान लाइ जीअं यूसुफ साहब लाइ असां चयो हो त वरी यूसुफ पैदा न थींदो, ईअं मंज़ूर अली ख़ान लाइ बि चऊं था त वरी सिंध ॿियो मंज़ूर अली ख़ान पैदा न कंदी। सही था चओ। अच्छा, इहा जेका ॻाल्हि तव्हां कई पंहिंजो नसीर साहब त हुन जा भाणे जा जेके आहिनि से ज़ुल्फ़कार पाहे मज़हर पाहे, जी हा, पर जेको घणो जेको शफ़क़त रही सही उहा त रही हिन ख़ानदान सां जंहिंमें ख़ान साहब फ़तेह अली आहे, उस्ताद जेको आहे सो वहीद अली आहे, ठीकु आहे न, प्यारो ख़ान आहे ऐं जेको रजब अली आहे, इन जो को ख़ासि सबबु हुजे सर? ॾिसो न, उस्ताद मंज़ूर अली ख़ान 1980 में वफ़ात कई आहे। हाणे 1980 में ज़ुल्फ़िकार अली, मज़हर हुसैन, दीदार हुसैन, मोहब्बत अली नंढड़ा नंढड़ा आहिनि न। जॾहिं त उस्ताद फ़तेह अली ख़ान जेको हिन वक़्तु ग्वालियर घराणे जो पगदार रागी आहे, ऐं उन जेको हमीद अली ख़ान जेको उन खां बि वॾो आहे फ़तेह अली ख़ान खां, या रजब अली आहे या वहीद अली आहे, ही सभई ज़ुल्फ़िकार मज़हर खां त वॾा वॾा आहिनि। अच्छा, इन जे करे ही ॿारड़ा आहिनि त ही पंहिंजनि चाचनि फिदा हुसैन ख़ान, उस्ताद नियाज़ हुसैन खां सिखनि पिया। पर असीं वरी उस्ताद मंज़ूर अली ख़ान ते था मोटी अचूं। ही त हुन जा पोयां आहिनि जेके जिन सिलसिलो ग्वालियर घराणे जो राग जो जारी सारी रखियो आहे। उस्ताद मंज़ूर अली ख़ान मूंखां पुछियो त तोखे ॻाइण ईंदो आहे? मां चयो भाउ न, असां इहे कीअं थी सघंदो त तोखे ॻाइण न ईंदो हुजे? थोरो घणो ईअं भला को भला फिल्मी गानो या का गज़ल कुझु, त मूंखे भउ एतिरो हूंदो हो ऐं मां एॾो शर्मीलो हूंदो हुउसि जो साईं मूंखे चई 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 नेठि चई त उहो लकुण खणी आ त पोइ इनखे इन खां कीअं बि करे राग ॿुधणो आहे। मां अची रोइणु शुरू कयो ऐं अहिड़ो रुनुसि जो पोइ साईं चयो बाबा ॻाइणु ऐं रोइणु कंहिंखे न ईंदो आहे, ऐं तूं ॻाई नथो अलाए छो सम्झ में नथो अचे। पोइ हिकिड़े ॾींहुं ओचितो छा थियो, ॿ टे साल गुज़री विया हिन ॻाल्हि खे। असांजे घर आया साईं जिन त मां असांजा 2 दर हूंदा हुआ, हिकिड़ो नंढो उहो जेको कमरे में खुलंदो, हिकिड़ो वॾो दर हूंदो। त जेको कमरे में हुओ उते मां रियाज़ पियो करां, माना मां साह लॻायां पियो या त ख़ान साहब वरी ॿिए दर मां उतां लंघी आया ऐं मुंहिंजी अम्मा खां पुछऊं त इहो केरु पियो ॻाए? त उन्हनि चयो भाउ उहो ई जेको छोकिरो तव्हांजे साम्हूं न ॻायो उहो रियाज़ पियो करे। चई ऐं मां ख़ुशि आहियां हिन ॻाल्हि ते। चई त इहो ॻाईंदो ऐं मां बसि उनजी महिरबानी आहे, मां हुनखे ॻाए न सघंदो आहियां। ऐं उहो तमामु वॾो माण्हू हो, तमामु वॾो रागी हो, तमामु वॾो इंसान हो। उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे या उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे वालिद जमाल ख़ान खे जेको दरगाह जेका
दरगाह हिकिड़ो किलो किलो नसीब मिलंदो थियो न, उहो शाहपुर जहानिया आहे, शाहपुर, जिते सुभान अल्लाह। असांजा सरकार आहिनि ऐं मालिक तौबा तोदर हा। शलवा गवारी वतन ते, हा, हा। त ही आहे मेहदी शाह। मेहदी शाह सुभान जहानिया अल्लाह, सरकार। सुभान अल्लाह। त इन घराणे सां अची हिननि शिकारपुर खां हर माण्हू पंहिंजे लाइ हिकिड़ो पीर मुर्शिद जो जेको सिलसिलो आहे, हा। त हिननि ख़ानदान खे उन ख़ानदान सां वालेहाना अक़ीदत ऐं मोहबत रही ऐं उन्हनि उनजी परवरिश में वॾो हिसो वरितो। ठीकु आहे। ऐं मेहदी शाह जहानिया जे ख़ानदान वटां ई मोहम्मद ख़ान खे मंज़ूर अलीअ जो नालो मिलियो आहे सुभान न। अल्लाह। हुननि खे तख़लुस मिलियो, तूं मंज़ूर ऐं मंज़ूर ऐं मंज़ूर ऐं तुंहिंजो वॾो नालो थींदो। ऐं उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी हाणे अचूं था त उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी सिख्या कीअं कई आहे। अच्छा, जेकॾहिं ही राग में गुलाब जो गुल थियो आहे त बेशक उनजो पीउ जमाल ख़ान ज़बरदस्त, ई उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान, छोटे ग़ुलाम अली ख़ान साईं असांजा पटियाले घराणे जा वॾा गवैया, ऐं गॾोगॾु असांजे अली बख्श जर्नेल ऐं कर्नेल ऐं इंदौर वालो असांजो जेके फ़नकार आहिनि असांजा, ऐं ख़ुदि उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान जो उरूज आहे जॾहिं उस्ताद मंज़ूर अली ख़ान अवस्था पियो वठे, पैदा पियो थिए, त ग्वालियर में ॾिसो त केरु आहे, उस्ताद उमेद अली ख़ान। सुभान अल्लाह। उस्ताद उमेद अली ख़ान सां गॾोगॾु जेको उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो उस्ताद थियो आहे उनजो नालो आहे उस्ताद सैंधो ख़ान। अच्छा, ही ॾिसो न, ग्वालियर घराणो शुरू थिए थो, हदू ख़ान, हसू ख़ान, प्यारो ख़ान, प्यारे ख़ान जा पुट केरु आहिनि, उस्ताद उमेद अली ख़ान, उस्ताद ग़ुलाम रसूल ख़ान, ईअं ई सैंधो ख़ान बि इन ई ख़ानदान जो फ़र्द आहे, उहो बि लावलद आहे। ऐं राग जी सिख्या केरु पियो कंहिंखे पियो ॾे, हिन पासे उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे पंहिंजे ख़ानदान खे राग जी सिख्या पियो ॾे, हेॾां हू असांजे उस्ताद मोहतरम साईं वॾो अज़ीम शख़्सियत उस्ताद असांजा मख़दूम साईं तालिबुल मौला, हाणे असांजे सैंधे ख़ान जी दरगाह किथे आहे या मज़ार किथे आहे, त इहो सलमान खटियाण, मूसा खटियाण, मोहम्मद फ़क़ीर जी दरगाह जेके तव्हां अंदरि वेंदो न, मोहम्मद फ़क़ीर सुता पिया आहिनि, उनजे भरिसां असांजे सैंधा ख़ान सुता पिया वाह आहिनि। वाह वाह। उते लिखियो पियो आहे त पाण उस्ताद आहिनि उस्ताद मंज़ूर अली ख़ान जा, पाण उस्ताद आहिनि असांजे मख़दूम साईं तालिबुल मौला जा। सुभान अल्लाह। असांजा वॾा शुरू में अमृतसर में ऐं उतां खां पोइ ख़ैरपुर में, ख़ैरपुर खां पोइ शिकारपुर में, शिकारपुर में उस्ताद मंज़ूर अली ख़ान पैदा थियो। ऐं ॿी ॻाल्हि त हिकिड़ो घराणो जो हिकिड़ो क्वेश्चन हूंदो आहे, घराणो चवंदा आहिनि जंहिंमें 7 पीढ़ियूं लाॻीतो ॻाईंदियूं ईंदियूं हुजनि ऐं उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो उसलूब हुजे, पंहिंजो हिकिड़ो राग जो अंदाज़ हुजे, पंहिंजा ट्रेडिशन्स हुजनि, पंहिंजूं आस्थायूं हुजनि, पंहिंजा राग हुजनि ऐं उन्हनि जे ॻाइण जो नमूनो ॿियनि वटि ओड़ो न हुजे ऐं ॿियो उन सां मुक़ाबिलो न करे सघे। उन ई ज़माने में हांडा थींदा हुआ शिकारपुर में, हांडा चवंदा आहिनि दंगल खे, मौसीक़ीअ जो मुक़ाबिलो। उन में बरे सगीर जा सभई रागी अची ॻाईंदा हुआ, ओमकार नाथ ठाकुर ऐं पटवर्धन, डी प्लोस्कर ऐं उन ज़माने में जेके वॾा वॾा रागी हुआ उते ॻाईंदा हुआ। त उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी न, छो जो मुंहिंजो मौज़ू त ख़ान साहिबु आहे, ख़ान साहिब जी जेका ग्रोइंग आहे, जेका नशोनुमा आहे या जेका परवरिश आहे, उहा उन्हनि ई ज़माननि में थी आहे। इन करे उन्हनि जे ॻाइण में मैदानी स्टाइल हो, मैदानी ॻाइण। त ऐं ग्वालियर घराणो जेको आहे उहो सभिनी खां पहिरियों घराणो आहे जंहिं वटां तानसेन साहिबु पाण सिखियो, ग्वालियर में तानसेन अची सिखियो हो। त उन जा ई जेके इहे माण्हू उतां ई उन्हनि सां लाॻापियल आहिनि ऐं उन जा ई इहे पहिरियां माण्हू आहिनि ऐं इन्हनि ई तानसेन साहिब खे बि सेखारियो। इन्हनि खे दुआ आहे, पुराणो को सिलसिलो हले पियो ऐं इन ते रिसर्च करण जी ज़रूरत आहे। ऐं इहो सभिनी खां एंशियंट, सभिनी खां पुराणो, सभिनी खां मुस्तनद घराणो आहे जेको उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो आहे। मोहम्मद फ़क़ीर जी जेका दरगाह आहे उनजे मथां नालो लिखियो पियो आहे मंसूरी महखानो ऐं मख़दूम रूह सरवर रहमतुल्लाह अलैह जा तालिब। त ही उस्ताद मंज़ूर अली ख़ान ऐं असांजो तालिबुल मौला साहब हिकिड़े क्लासिकल उस्ताद जा शागिर्द आहिनि। मख़दूम साहब त वरी पंहिंजो वञी शाइरी में वॾो नालो कढियो, सितार वॼाइण सिखियो, ॻायईं, हारमोनियम वॼायईं, पर सैंधे ख़ान खां जेका सही राग जी सिख्या वरिती उहा उस्ताद मंज़ूर अली ख़ान वरिती। वाह वाह। त जीअं मूं ज़िक्र पियो कयो दोस्तो नसीर साहब सां, त कंहिं न कंहिं हवाले सां, कंहिं न कंहिं ख़ानदान जे हवाले सां, कंहिं न कंहिं बुज़ुर्ग जे हवाले सां कंहिं न कंहिं फ़नकार जी निस्बत रही आहे। त जीअं निस्बत रही आहे ख़ान साहिब मंज़ूर अली ख़ान जे ख़ानदान जी शाहपुर जहानिया ऐं शाहपुर जहानिया में साईं मेहदी शाह,
ऐं साईं मेहदी शाह जो आहे अब्दियत में जेको कलाम कमाल, घणो मशहूर कमाल, थियो, कमाल। जंहिंजे करे हूअं त ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान जा ॿिया कलाम नायाब आहिनि जी न, हाँ। पर हिन कलाम जे करे वरी ख़बर पए थी त इहो कलाम जेको आहे को बि माण्हू उते जे तरह जो सुञाणियो त ही साईं मेहदी शाह जो कलाम आहे। बेशक ज़बरदस्त ठीकु आहे सर, त हाणे ॾिसूं था ॿुधूं था ही यादगार कलाम। ओ गुज गाल लधम गुज बोल वो यार अब्दियत जे बोले अनु अब्दियत जे बोले ओ गुज गाल लधम गुज गाल लधम गुज गाल लधम गुज बोल वो यार अब्दियत जे बोले अनु अब्दियत अहदियत इकरार असांजो अहदियत हाणे ॾिसो लाड़े सिंधी रंग बि क़ाइमु रहियो, असर बि सिंधी जो क़ाइमु रहियो ऐं क्लासिकल जो बि वेठो ही काफ़ी राग निकिरे जंहिंखे सिंधी में तिल वसी चवंदा अहदियत इकरार असांजो ओ कालू भला वारे कोले वो यार अब्दियत जे रोले अनु अब्दियत जे रोल हाणे ॾोढे चवंदी चार कीअं जी पराडो सो सॾु पराडो सो सॾु जे वरवाई जो नहीं हो आ गई गॾु पर ॿुधण में बथिया होला वेलकम टू बैक। नसीब साहब, हाणे पाण ॻाल्हाईंदासीं, जी हाँ। पर उन खां अॻु में मुर्तज़ा मजबूर साहब खे चवंदासीं त हिकिड़ो ख़ासि हिकिड़ो इंटरव्यू आहे, ॾाढो तारीख़ी इंटरव्यू आहे, नंढड़ो इंटरव्यू आहे जी, जी, हाँ। जेको ख़ान साहब खां आउं सम्झां थो शेख मोहम्मद इस्माइल शेख साहब, मोहम्मद इस्माइल साहब कयो आहे, जी, हाँ। लेकिन उहो छो त काफ़ी दोस्तनि मूंखे चयो हो हाँ। त इहो तव्हां महिरबानी करे असांखे ॾेखारियो, त कोशिशि कंदासीं मुर्तज़ा साहब खे चवंदासीं त सर हाणे उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो फनी सफ़र जेको शुरू थियो आहे सो ओतारनि तां थियो आहे, दरगाहनि तां थियो आहे, ठीकु आहे न। बाक़ाइदगा जेका हुनखे जेका लाइन मिली आहे या जेको स्टेज मिलियो आहे उहो रेडियो पाकिस्तान जो स्टेज मिलियो आहे या ॿियो स्टेज मिलियो आहे? अशरफ, छाकाणि त उस्ताद मंज़ूर अली ख़ान बुनियादी तरह सां दरगाहुनि सां इश्क अक़ीदत जेको असांजे मुर्तज़ा मजबूर साहब जो बि ॻोठ आहे या ईअं चइजे त पंहिंजो तर आहे, असांजे शाहपुर जहानिया वारो ऐं मेहदी साईं वारो, उनजी दुआ आहे असांजे उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे। ऐं उन खां पोइ उनखे ख़बर पई त सिंध जे जेके सूफ़ी मिज़ाज जे जेके माण्हू आहिनि, जेके सूफ़ियाणी राग खे काफ़ी कलाम खे पसंदि कनि था ऐं सदारंगी, त हुन निगाह फेरी त रखियल शाह खां वठी शिकारपुर जिते ॿुधल फ़क़ीर जो आस्थानो आहे, सचल सरमस्त जी आमाज जा अहिड़ा कलाम ॻाया आहिनि, ऐं कीअं आतण वञा जॾहिं मुंहिंजो चरखो चयो न करे। वरी साईं असां ॾिसूं मोटी हेॾां अचो त मोहम्मद फ़क़ीर जी दरगाह आहे, मंठार फ़क़ीर जी दरगाह आहे, ऐं जेके उस्ताद मंज़ूर अली ख़ान चौकियूं ॾिनियूं आहिनि हुन ते। ऐं पोइ वॾी ॻाल्हि त वरी शाह लतीफ़ रहमतुल्लाह अलैह सरकार जी दरगाहुनि जा जेके शाह जो कलाम खे जंहिं तरीक़े सां हुन ॻायो आहे, इहे त रेडियो खां पहिरीं जूं हुन जूं ख़िदमतूं आहिनि। ऐं वॾी ॻाल्हि त अशरफ जेका आहे उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे स्वभाव में जेका आहे उहा फ़क़ीरी आहे। फ़क़ीरी आहे माना सखावत आहे। हिकिड़ो त उहो राग पैसनि ते अहिड़ो मोल या की शादी मुरादीअ ते तिथ बोल असां पैसा वठण ऐं पैसा वठी वञणु बिल्कुलु न, छाकाणि त जेको बि हुनखे वठी वेंदो न हू मोहबत सां वेंदो, झोलियूं भरे उतां खणंदो ऐं विराईंदो। ऐं हू बि कंवर भगत खां पोइ उहो वॾो रागी आहे जंहिंजी झोलीअ में फ़क़ीरनि जे फ़ुक़रा जे लाइ, भेणुनि जे लाइ, भाउरनि जे लाइ उस्ताद पंहिंजे लाइ थोरो वाजिबी रखी, बाक़ी त सभु विराए छॾींदो। त अहिड़ी तरह सां हुनजी जेका फ़क़ीरी आहे उनखे सॼी सिंध जो सैर करायो आहे। ऐं ही
हलंदड़ फिरंदड़ हिकिड़ो रागी आहे जंहिं सिंध जे हर ग़रीब गुरबे ज़मींदार वॾेरे राग जे पारकूअ ओरेस करीम बख़्श निज़ामानी खां वठी साईं जेम साहिद जी सालगिरह ताईं तव्हां ॾिसंदो त तव्हांखे उस्ताद मंज़ूर अली खान हर हंधि मिलंदो, फ्री ऑफ कास्ट ॻाईंदो नज़र ईंदो। तव्हां ॾिसंदो त मटियारी में जेकॾहिं वेठो आहे साईं ज़मा शाह जी महफ़िल में उते रंग रंग जो रागी वेठो आहे, उस्ताद बड़े ग़ुलाम अली खान वेठो आहे। ऐं चवनि था त हिकिड़ो को दंगल बि आहे जेको उस्ताद बड़े ग़ुलाम अली जो ऐं असांजे हिन नौजवान मंज़ूर अली खान जो आहे, तारीख़ुनि में लिखियो पियो आहे जो लॻभॻि दंगल बि आहे त माना ईअं सिंध वारा त चवंदा त असांजे मंज़ूर अली खान जी सरसी आहे, पर बहरहाल ईअं चइबो अदब सां त जेकॾहिं उस्ताद बड़े ग़ुलाम अली खान पंहिंजे राग में बड़े ग़ुलाम अली खान आहे त सिंध में उस्ताद मंज़ूर अली खान मुक़ाबले उहो ई बड़े ग़ुलाम अली कोन्हे, छाकाणि त हुन पंहिंजी सॼी ज़िंदगी अशरफ सिंधी राग ऐं मौसीक़ी जे लाइ वक़फ़ कई ऐं उन खां पोइ हुनजो जेको ॿी हुन जो वक़फ़ आहे त हुनजे अंदर में जेको बि समुंड हो मौसीक़ीअ जो उहो हुन विरहाइण चाहियो आहे ऐं उहो हुन विरहाइण में कामयाब थी वियो। सुभान अल्लाह। इन करे तव्हां चवंदव त सिंध में अॼु जेको वॾो रागी ॻाए थो त उहो या त कमो बेश उस्ताद मोहम्मद जुमन जे अंग खे टच करे थो, या वधि में वधि जेकॾहिं कंहिं आलाप में अकार में ॾोहीड़े में, बाक़ी ॾोहीड़ो ॾियण में न को बि वॾो आर्टिस्ट वेहंदो स्टेज ते, मिसाल अदी आबदा परवीन वेहंदी, मिसाल तौर ते हिन वक़्त जो को बि हनीफ लाशारी हुजे या को बि ॿियो वॾो ॻाइण वारो हुजे, ज़ुल्फ़िकार अली हुजनि, मज़हर हुसैन हुजे, उस्ताद फ़तेह अली हुजे, स्टेज ते वेहंदो न या ज़ामिन अली ॾोहीड़ो ॾींदो त उन मां अवल आख़िर गायकी जो अंग जेकॾहिं निकिरी निर्वार थींदो ख़ुशबू वांगुरु ईअं फैलिबो त पोइ उस्ताद मंज़ूर अली खान रंग आहे। ऐं मां इन चैनल जे थ्रू चई सघां थो त जॾहिं नुसरत फ़तेह अली खान साहिबु मंज़ूर अली खान जी ॾाढी तारीफ़ कई इन हवाले सां, ऐं हींअर ताज़ो ताज़ो भीमसेन जोशी खां पुछियो वियो त तव्हांखे कहिड़ो रागी वणंदो आहे, तो उन्होंने चयो यार सिंध में एक मंज़ूर अली खान साहब गाते हैं, उनके गाने में लगता है कि कोई गाने वाला है, कोई बात है उसमें। मां ये नुसरत फ़तेह अली खान साहब की ॻाल्हि कई त उहा ईअं जीअं असां ईअं चऊं त जीअं भीम खान साहब ॻाईंदो हो मंज़ूर अली खान, सा नि सा गा मा पा नि सा रे सा नि सा प ध म प ग गा मा पा नि सा नि सा प ध म प ग म ग रे नि सा ग नि सा सुधन सूरन जी कलका माखे हो ॾाढो बिरह बछायो तई दम मस्त कलंदर मस्त मस्त दम मस्त कलंदर। ये खान साहब जो 75 में रिकॉर्ड थियल आहे जेको वो उन्हनि जी आमेज़िश सां दम मस्त कलंदर आयो आहे भीम में। जॾहिं परचन शाल पवार सिंध जे तमामु वॾनि फनकारनि सुहिणनि फनकारनि भलनि फनकारनि खे ॻायो आहे। ऐं हाणे जॾहिं नुसरत फ़तेह अली खान साहब जो भाइटियो उस्ताद राहत फ़तेह अली खान साहब ऐं सनम मारवी जॾहिं मिली करे ॻाइनि था त मां कॾहिं बि महसूसु नथो करियां त मंज़ूर अली खान कोई असां खां जुदा थियल आहे। मां ईअं सम्झां थो त मंज़ूर अली खान अञा आहे, उनजो तसलसुल हले पियो थो ऐं हींअर वरी बि मंज़ूर अली खान जी ज़रूरत आहे जो उहो सॼो सिलसिलो ईअं ई हलंदो रहे। इहे ॿई मां मिसाल इन करे ॾिना आहिनि जो माण्हुनि में इहे ॻाल्हियूं मशहूरु आहिनि, पर मंज़ूर अली खान जो जेको कंट्रीब्यूशन आहे जेको असां लिखी नथा सघूं उहो ॻाए सघूं था ऐं जेके सिंधी में चइजे त ॻाए वॼाए सघूं था, त उहा ॻाल्हि मां हिते करणु चाहींदुसि। हिकिड़ो त पहिरीं त इहो चइजे त मंज़ूर अली खान छा कयो त जेके ट्रेडिशनल असां वटि काफ़ी ॻाई वेंदी हुई, हिकिड़ी त सराइकी काफ़ी हुई, वो जेके असांजा गामण खान साहब वारा या जेके मुराद अली खान साहब वारा जेके ॻाईंदा उहे उन्हनि जो जेको स्टाइल हो साईं महकू मैदा वॾियां वॾियां तॾहिं दामन हैदर लॻियां, महकू मैदा वॾियां वॾियां तॾहिं दामन हैदर लॻियां मौला दामन हैदर लॻियां सावल मोड़ मुहार। हाणे उतां ई इहे मां ईअं सम्झंदो आहियां त इहे सभु उतां ई निकितल आहिनि
छो जो काफ़ी पंजाब में ऐं ख़ासि तौर ते पंजाब ऐं मुल्तान जे बेल्ट में काफ़ी ॻाइबी आहे। इहा काफ़ी उतां ई हिकिड़े ॿिए सां जीअं हाणे जीअं नुसरत फ़तेह ख़ान साहिब जी उस ताईं पहुती आहे त हू वरी साईं सावत अली ख़ान साहिबु ॻायो हूंदो हुई। सिंध में जॾहिं मोहतरमा आदि आबदा परवीन ऐं रुबीना कुरैशी खे मुंहिंजे वालिद साहिबु उस्ताद नियाज़ हुसैन जॾहिं हिकिड़ी शाह जी वाई कराई, सारे गा पा दा सा दा बगरे आस्ताई आहे, तोरा जो बण मैं को प्यारा लगता है, तोरा जो बण मैं को प्यारा लगता है, करम करो जी साबा मोरे। हाणे यार सजण जे फिराकऊं मारी, यार सजण जे फिराकऊं। हाणे काफ़ी जी डिमांड आहे, यार सजण जे फिराकऊं मारी हो यार सजण। हाणे तव्हां काफ़ी लॻे थी। हाणे तोरा जो बण मैं को प्यारा लगता है, तो तोरा जो बण, इहो सॼो ख़्याल आहे। हरदम दिल में ध्यान तुम्हारा, हरदम दिल में ध्यान तुम्हारा, कभी तो दरस दिखा जा। हाणे हे आहे ख़्याल, इहा ख़्याल गायकी उस्ताद मंदुली ख़ान वरी इन खे असांजे काफ़ी में जेको आहे उहो ज़म कयो आहे। उन ख़्याल गायकी में उन्हनि छा कयो, उहो ईअं बि ॻाए सघनि हा, पर जॾहिं इहा वाई ईअं इस्टेब्लिश थी, पर मंदुली ख़ान वरी छा कयो, सा यार सजण जे फिराक मियां, पहिरियों यार सजण जे फिराक, यार सजण जे फिराक मियां, जेॾूं मारी आहियां। हाणे जे इन में हिकिड़ी सरी या हिकिड़ो आख़िर में तान हणंदा जेको कंहिंजे बि हिसे में कोन आयो आहे, कंहिंजे में माना कंहिंजे यार सजण जे फिराक मियां, जेॾूं मारी आहियां, जेॾूं मारी आहियां, यार सजण जे फिराक। हाणे मंदुली ख़ान जो स्टाइल अॼु हाणे उन्हनि छा कयो जो काफ़ीअ खे ख़्याल जे रंग में रंगे छॾियो। हिते ॿी हिकिड़ी मिसाल ॾियणु चाहींदुसि, सा मारुन ॾींहुं मुंहिंजो, मारुन ॾींहुं मुंहिंजो बदन ई बुखियो आ, उमर देस पंहिंजो विसारण ॾुखियो आ। मां इहो सम्झो त मंदुली ख़ान साहिब खे मां त कॾहिं बि नथा ॻाए सघूं, ऐं मंदुली ख़ान खे मां कीअं ॻाए सघंदुसि। हिते मां साईं खे कॉपी कयो ऐं हिते बरमला थो चवां त मां कीअं कॉपी कयो। वक़्त जे चीच में ज़िंदगीअ जो छलो पियो थिए घिर घिलो, यार जल्दी मिलो, यार जल्दी मिलो, यार जल्दी मिलो, यार जल्दी मिलो, यार जल्दी मारुन ॾींहुं मुंहिंजो, मारुन ॾींहुं मुंहिंजो, मारुन ॾींहुं मारुन ॾींहुं, यार जल्दी। इते मां साईं खे खयो आहे। ऐं इहो सेम टू सेम उस्ताद नियाज़ हुसैन छा कयो, सेम आइटम आबदा परवीन साहिबा खे ॻाल्हाई। उहो कीअं, उसके दिल पर भी कड़ी इश्क में गुज़री होगी, मारुन ॾींहुं मुंहिंजो, सॼो सॼो उहो ई ख़ान साहिबु छा कयो आहे, मंदुली ख़ान खे उस्ताद नियाज़ हुसैन उते उते ई रखियो आहे जिते जिते अदी अदी आबदा परवीन जिते जिते ॻाए सघे थी, छो जो बेसिकली कंपोज़र हुआ ऐं हू सम्झंदा हुआ त हिन जी विथ छा आहे। मां सम्झां थो त अदी आबदा उस्ताद सलामत अली ख़ान जूं शागिर्द थियूं आहिनि, पर उन्हनि जो जेकी गायकी जो अंदाज़ आहे, जेको उन्हनि जो रंग आहे, उहो मंदुली ख़ान खां इन्फ्लुएंस्ड आहे ऐं उहो रहंदो, छो जो जॾहिं हुनजी बेसिक शुरू थी आहे उन में ई उहो असरु आहे। अच्छा नज़ीर साहिब, हाणे इन जो मक़सदु इहो थियो त पोइ असांजी सिंध, असांजी सरज़मीन सिंध, ही एॾा
पाए जा आर्टिस्ट पैदा किया जिन न रुगो फन ते पंहिंजो उबूर रखियो, जिन रुगो फन सां मोहबत रखी, फन खे विरायो, पर गॾोगॾु फन सां गॾोगॾु ही फ़क़ीर तन माण्हू हुआ, ही दरवेश तन माण्हू हुआ, उहे माण्हू हाणे किथे ॻोल्हींदासीं सर? बस असल में कमर्शलाइजेशन अशरफ एडी अची वई है ना सोसाइटी में। इहो तव्हां असां जीअं के वबाऊं बीमारियूं जीअं समाजन में घिड़ंदियूं आहिनि, लोभ लालच अहिड़ी तरह सां ही जेका 21वीं सदी जी जेका कंप्यूटराइज़्ड एज आहे उन में इंसान हरीस लालची तव्हां ॾिसंदो त वॾनि उहिदेदारनि खां वठी सभु माण्हू या फबा जे चकर ऐं कमर्शलाइजेशन में कमाइण ऐं उन में फुर लुट में अची विया आहिनि। त उहो असांजे सिंधी समाज बि उहो असर थोरो हटी करे पंहिंजो नसीर साहिबु थोरो हटी करे जेके दोस्त असांखे माना कलाम खां अॻु में जेके दोस्त ॿुधनि या ॾिसनि पिया उन्हनि खे इहो पैगाम ॾींदासीं त रुॻो त पैसो कोन्हे, सिंधपत आहे, हिन जी मिटीप आहे, हिन जी ख़िदमत आहे। ऐं हाणे जेको आहे सो पाण वक़्तनि ॻाल्हि कंदा आहियूं त केॾांहुं वियो साईं ज़मा शाह, केॾांहुं वियो केॾांहुं वियो साईं मुमताज़ मिर्ज़ा, केॾांहुं विया उहे माण्हू, दरवाज़ा बंदि थी विया साईं, रेडियो जा दरवाज़ा तक़रीबन उहो बि हाणे तक़रीबन जंहिं पासे वञो बंदि थी विया आहिनि। बहरहाल वक़्त जो इंतज़ारु आहे, अलाह कंदो की वरी सुठा ॾींहं ईंदा, वरी वरंदा वाह, वरी वसंदा पी, सजण गॾिबा सजणे नवां थींदा नींहं, विछोड़े जा ॾींहं रही रहंदा केतिरो। त हाणे ॾिसूं था ॿुधूं था ही यादगार कलाम। रो रे रो रे रो रे रो रे मंजूर अली खान मदरसो पंहिंजो जारी आहे साईं। वाह साईं खुदा करे कायम रहे, आमीन। तव्हांजी दुआ। उसा मंजूर अली खान ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे जो सिंध में जिते वञण थिए थो अव्हां जा शागिर्द था ॿुधजनि ऐं उहे काफ़ी कलाम ॻाईंदा वतन। हाणे अर्ज़ु हिकिड़ो हीअ आहे त उस्ताद मंजूर अली खान तव्हां जा वॾा उहे बरे सग़ीर खां हिते सिंध में आया, शिकारपुर में सुकूनत इख्तियार कयूं, हिते सिंध जे काफ़ी कलाम खां मुतासिर थिया। उहे ख़ुसूसन रागणियूं जेके रुगो सिंध में हलनि थियूं, अव्हां वटि गवालियारी गायकी हलंदड़ हुई, उन जे असर सां अव्हां बि उन्हनि काफ़ियुनि कलामनि खे ॻाइणु शुरू कयो जेके ख़ासि सिंधी रागणियुनि में ॻाइजनि थियूं। हिकिड़ो इहो सही ॻाल्हि न थींदी पर हिकिड़ो आउं पंहिंजे तरफ़ां एतिराज़ करे छॾियां त मालूम ईअं थो थिए त अव्हां क्लासिकी अंग में सिंधी जे काफ़ियुनि कलामनि खे ॻाइण सां सिंधी कलाम जी जेका ख़ुशबू आहे या सिंधी रागणी जी जेका ख़ुशबू आहे इन खे ज़रा नुक़सानु पहुचायो आहे। अव्हांजो छा ख़्यालु आहे इन सिलसिले में? साईं नुक़सानु त कोन पहुचायो आहे जी, नुक़सान वारो त कमु कबो ई कोन्हे, नुक़सान रुगो फ़ाइदो आहे। सही, इन्हीअ खे फ़ाइदो पहुचायो आहे छो जो उनजी एरिया वधाई वई आहे। कीअं? मिसाल तौरु मिसाल हाणे असांजे सिंधी में तेलुगु मिसाल ॻाईंदा जी अॻे हा सब सिया का सटे सटे मर्द अचे मैदान में जेको सब सिया का सटे सटे ओ मर्द अचे मैदान में जेको सब सिया का। हाणे इहो थियो सिंधी अंग। हाणे हिन में न को लोचा आहे न को लचका आहे न को रागनी जो वधाउ आहे, जे वधाउ आहे त उहो बि मुख़्तसिर कंदा हुआ। कीअं? ओ लाड़े में
ॾोड़ो खणी हुनखे त सो बि इन सुर में हलंदो हो। हाणे उन्हीअ खे इन ई चाल खे जी ॾिसो त कहिड़े नमूने सां कहिड़े नमूने सां अदा कयो आहे पंहिंजे क्लासिकल अंग जे इन तसुर में जो हू बि अंग क़ाइमु रहे। मूं ईअं कोन कहा त हुनजो रुगो रंग मिटाए छॾिजे। उस्ताद मंज़ूर अली खान हिकिड़ी आम राय आहे जेका मूं तव्हांजे आॾो इहा रखी त सिंधी लोक मूसीक़ी उनखे पंहिंजी ख़ुशबू आहे, उन में लफ़्ज़नि जो बि तासुर आहे, जेका सादी अदायगी आहे उन जो बि तासुर आहे। ऐं अञा ताईं पंहिंजी ॻाल्हि ते क़ाइमु आहियां त तव्हां पंहिंजे इल्म जे असर हेठि, राग जे इल्म जे असर हेठि उनखे महदूद करे छॾियो आहे ऐं तव्हां इहो चयो त असां पाण वधायो आहे। उहो जेको वधाइण आहे सो कहिड़ी तरह, हाणे तव्हां सिंधी अंग ॿुधायो। हाणे सिधो सो सभु को चई सघे थो जी, ऐं उन में घणी का अहिड़ी तकलीफ़ बि न आहे। माण्हू हिकिड़े साल खन में माण्हू ईअं करे ॻाए सघे थो। जी जी ऐं हीअ जेको इल्मु आहे जेको असां वारो इन मुताबिक़ इनखे करणु, इन में जेको सालनि जो आहे पोइ बि थिए न थिए रियाज़ आहे, सालनि जो रियाज़ आहे, उन खां पोइ माना तव्हां हिनखे मुश्किल मक़ाम ते पहुचायो आहे। पर उन में घणा तयार बि कयासीं शागिर्द, वरी के शागिर्दनि जा शागिर्द। ओ गुज ॻाल्हि लधम गुज बोल वो यार अबियत जे बोले अबियत जे बोले। ओ गुज ॻाल्हि लधम गुज ॻाल्हि लधम गुज ॻाल्हि लधम गुज बोल वो यार अबियत जे बोले अबियत अहदियत इकरार असांजो अहदियत। हाणे ॾिसो सिंधी रंग बि क़ाइमु रहियो, असर बि सिंधी जो क़ाइमु रहियो ऐं क्लासिकल जो बि रहे। ही काफ़ी राग खे देखो जंहिंखे सिंधी में तिल बस चवंदा। अहदियत इकरार असांजो ओ कालू भला वारे कोल वो यार अबियत जे रोले अबियत जे रोले। हाणे ॾोढ़े चवणी चाल कीअं जी पराडो सो सॾु पराडो सो सॾु जे वरवाई जो नहीं हुआ गई गॾु पर ॿुधण में बथिया होला। वेलकम टू बैक प्रोग्राम महिराण जा रागी में असीं ॻाल्हि ॿोल करे रहिया आहियूं ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान जी शख़्सियत ते, उन जे फलनि जे हवाले सां। त नसीर साहब जीअं त जेके पुराणा पंहिंजा ब्रॉडकास्टर हुआ माना जिन जो वास्तो 80 जी ॾहाई खां अॻु में हो, उहे ॻाल्हि कंदा हुआ त असां जॾहिं मोकिलींदा हुआसीं जेके मेला थींदा हुआ, जीअं अल्लाह बख्शा बुखारी साहिबु ॻाल्हि कंदो त जीअं सचल साईं जो मेलो थींदो हुते ॻाल्हि कंदासीं त पोइ कि कुझु फनकार उन टाइम में हिकिड़ो डपु हूंदो, हिकिड़ो अदब हूंदो, पर कुझु फनकार हुजत करे पुछंदा हुआ त साईं भला असांजो मुआवज़ो केतिरो आहे। पर जीअं उन में चंद माण्हू उन में सिरे फ़हरिस्त जेको हूंदो सो ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान अहिड़ो हूंदो जेको चवंदो त साईं वञूं पिया, असां लाइ दुआ कजो, असीं उते तव्हां लाइ दुआ कंदासीं। शल जंहिंजी ड्यूटी ॾियणु वञूं पिया उहो राज़ी थिए, उहो राज़ी थींदो त मथियो राज़ी थींदो। त साईं इहा भला इहो फन हो या इहा रियाज़त हुई, इहो त आउं सम्झां थो इहा शइ अशरफ उहो किथां ईंदी? कुदरती तरह सां माण्हू अंदरां फ़क़ीर थींदो आहे त उन वटि लोभ ऐं लालच इन जी का गुंजाइश कान हूंदी आहे उनजी तबियत में। तव्हां ॾिठो हुन पंहिंजो किरोड़नि जो राग आहे जेको तव्हां हीअं कंहिं उस्ताद वटि वञो कंहिं इंस्टीट्यूशन में त लखें रुपया तव्हांखे फ़ियूं भरणियूं आहिनि, उन खां पोइ तव्हांखे बि सिख्या जो ज़रियो मिले थो। हेॾां त ही उस्ताद माना जॾहिं राग छेड़े थो, सुबुह जो राग भेरो छेड़े वेठे त बाबा ही तव्हां ॾिसो त लहरूं आहिनि पियूं हलनि पिया मोती मेड़ियो, वरी शाम जे रागनि में ॿिनि पहिरें जे रागनि में कल्याण ऐं सुहिणीअ ताईं माना उस्ताद पंहिंजे रियाज़ करे पियो बाबा अचो सिखो।
पिरायो ही अथव सुहिणी अथव राति जो राग अथव ही एमन आहे ही जेको आहे सो शाम जो निमा शाम जो राग आहे ही साईं राणो अथव याधी रात जो राग आहे रिको सिखो ऐं गायां पियो ही भेरो आहे ही जेके बि राग जेके 32-34 राग वॾा ठाठ आहिनि उस्ताद मंज़ूर अली ख़ान ईअं खोलियो वेठो आहे न दफ़्तर वाह त इहा ई साॻी ॻाल्हि हुनजी तबियत में हुई त पैसो पंजड़ कहिड़ी शइ आहे इन जी आर्ज़ी सभु खेल धरा रह जाएगा जब लाद जलेगा बणजारा त इन पैसे जी कहिड़ी औकात आहे त इन करे नालो हिन में आहे त तव्हां विराईंदा सेखारींदा ऐं पंहिंजो फन जेको आहे उहो छॾींदा वञो छो त उन में तव्हांजो नालो रोशन थींदो इन में तव्हां ॾिसंदो त उस्ताद गुलज़ार अली ख़ान हू वियो हलियो अख्तर जे पासे लाड़काणे जे पासे हू साॻियो उस्ताद मंज़ूर अली ख़ान रंग सिखंदा आया हनीफ़ लाशारी सिखंदा आया ॿिया ग़ुलाम अली ऐं असांजा ही ग़ुलाम शबीर हेॾां जो वरी ॿिए पासे आया त असांजे ज़ुल्फ़िकार अली मज़हर हुसैन मोहम्मद यूसुफ पंहिंजे भाउरनि खे सेखारे पियो वहीद अली पंहिंजे पुट खे सेखारे पियो साॻियो रंग त इहो हिकिड़ी कुदरती मींहुं आहे राग जो जेको विराइबो पियो वञे सावक सब्ज़ी पैदा थिए पई ऐं राग सदाबहार जेको सिखबो रहे पियो ऐं हू एॾो त कुर्बानी पसंदि हुयो उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो अशरफ जॾहिं 1980 में पहिरियों दफ़ो शाह लतीफ़ राग ते शाह लतीफ़ अवॉर्ड ॾियण जी जेका ॻाल्हि ॿोल थी त उस्ताद चयो त बाबा इन ते मुंहिंजो हक़ न आहे ही सिंध जाओ जेको आहे असांजो यूसुफ आहे ही उस्ताद जेको असांजो जेको शागिर्द आहे असांखे हिन ते फ़ख्रु आहे त तई पहिरियों जेको शाह लतीफ़ अवॉर्ड आहे 1980 में असांखे यादि आहे आप महताब राशिदी हुनजी कंपेयरिंग कई आहे मुमताज़ मिर्ज़ा आहे जंहिं मोहम्मद यूसुफ खे उते राग जे राणे जो ख़िताब ॾिनो आहे जेको आख़िर ताईं हुनजे नाले सां मंसूब रहियो ऐं शाह लतीफ़ अवॉर्ड पहिरियों 1980 में जेको मिलियो आहे त उहो मोहम्मद यूसुफ खे मिलियो आहे ऐं कंहिंजी सिफ़ारिश सां मिलियो आहे पंहिंजे उस्ताद सखी ॾिसो न चए न त मूंखे अवॉर्ड मिले न चए थो न मुंहिंजे शागिर्द खे अवॉर्ड ॾियो इन जो हक़दार आहे असां हिनखे सेखारियो आहे ऐं हीउ हिन जो मालिक आहे पहिरियों अवॉर्ड तव्हां हिनखे ॾियो त पोइ ईअं सम्झो त पहिरियों अवॉर्ड बि असांजे सिफ़ारिश सां ठीकु आहे नसीब हाणे वरी ॿिए मरहले में जेको नग़मो हींअर ॾिसंदासीं ॿुधंदासीं उन खां पोइ वरी तव्हां खां ॻाल्हि पुछंदुसि उनजे शागिर्दनि जे हवाले सां या उनजे फन जे हवाले सां वेलकम टू बैक प्रोग्राम मेहरान जे रागी में गुफ्तगू हली रही है असांजे सदाबहार रागी खान साहब मंज़ूर अली ख़ान जी शख्सियत ते उनके फन ते नसीर साहब जीअं त हिकिड़े हंधि लिखियल हो मूं किताब में पढ़ियो हो त खान साहब मंज़ूर अली ख़ान वियो पे त हिकिड़े जेको आहे जेको बकराड़ आहे उन हिकिड़ो कलाम पे चयो ॾाढो पसंदि आयुसि ऐं उनजो हिकिड़ी मिसरा हुन खां विसरी वई 2 मिसराऊं यादि हुयूं पोइ हिकिड़ी महफ़िल में वियो
उते ॿ माना मिसरा चई त पोइ हिकिड़े ॻोठाणे चयुसि त साईं टी मिसराप आहे त चई मूंखे यादि कोन्हे पोइ उनखे चवनि था त उनखे ॿुधाई उहा टी मिसरा चई ऐं 50 रुपया जीअं तव्हां चयो पिए पोइ मिले ई चवंदा हुनखे 50 रुपया उहा ख़र्ची ॾिनई ऐं अहिड़ी तरह वरी हिकिड़ी तमामु घणो मशहूरु ॻाल्हि आहे उहा अॼु तव्हां तस्दीक ॿुधायो असांखे त चवनि था त समन सरकार जे मेले ते उन टाइम में जेको फनकार उभरियो तमामु वॾो फनकार हो पर फन जी हुनखे अञा जेके फन जा ॼाणू अचनि था उहा एतिरी ख़बर कान हुई जेतिरी हुअणु घुरिजे जलाल चांद जो पोइ जलाल चांडे जो आवाज़ पोइ जॾहिं ख़ान साहब ॿुधो आहे त चई त तुंहिंजो बख़्त ॻाए थो ऐं तुंहिंजे बख़्त जे नाले तां तोखे 100 रुपया भले इहो सही ॻाल्हि आहे असल में बिल्कुलु उस्ताद मंज़ूर अली ख़ान हिकिड़ो ख़ुशि मिज़ाज ऐं जॾहिं समन सरकार जा मेला तव्हांखे ख़बर आहे त मांडा लॻंदा थिएटर लॻंदा जलाल चांडे जो पंहिंजो थिएटर असां पाण ॾिठो उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो पंहिंजो राग जो महफ़िल त उते जेका रश हुई उहा घणी ज़ाहिर त टिकेट बि हुया त उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो जेको मक़बूल जुमिलो आहे उहो हिन तरह सां आहे त जॾहिं हू पंहिंजो जलाल ख़ुदि पंहिंजो नज़र पेश करण जे लाइ उस्ताद मंज़ूर खे आयो आहे त उस्ताद मंज़ूर बि हुनखे नज़र ॾिनो आहे 100 रुपयो ॾिनो आहे मिसाल तौर ते ऐं गॾोगॾु ई सदियुनि ते जीअंदड़ हिकिड़ो जुमिलो बि पाण फरमायो आहे त बाबा असीं जेके आहिनि राग था ॻायूं तूं भाग थो ॻाईं अच्छा त इहो जुमिलो आहे जेको उस्ताद मंज़ूर अली सोनरी अखरनि में लिखण जहिड़ो आहे जेको ऐं जीअं उस्ताद मंज़ूर अली ख़ान चवंदो न त बाबा चपड़ी अख़्तारे ते सभु ॻाइनि पर जेको तार जेका आहे असांजे ढोल फ़क़ीर जी अहिड़ी त कंहिंजी न आहे त अहिड़ा जुमिला आहिनि जेके उस्ताद मंज़ूर अली ख़ान जा इहे तारीख़ में ज़िंदा आहिनि ऐं अशरफ आउं सम्झां थो त उस्ताद मंज़ूर अली ख़ान जेकॾहिं शाह लतीफ़ जो कलाम ॻायो आहे त उनखे ज़िंदा करे छॾियो आहे ऐं आउं कीअं तण वञा सचल खे ॻायो त उनखे ज़िंदा करे छॾियो आहे वेही जा वेही याराणी यारनि मां हमल फ़क़ीर जो कलाम ॻायो त उनखे लाज़वाल करे छॾियो आहियूं अबदियत जे ओले जे करे असांजे मेहदी शाह खे ॻायो आहे त उनखे ज़बरदस्त करे छॾियो आहे या वरी हुन जेको असांजे हमल फ़क़ीर जी मोहबत लॾे वई मुल्क मां कमाल जो ॻायो अथसि याराणी यारनि मां वेही जा वेही त आउं सम्झां थो त हुन इहे सभु जेके बि कलाम ॻाया आहिनि उन्हनि खे सदियुनि जी ज़िंदगी ॾेई छॾी आहे ऐं रेडियो हैदराबाद ते जेको पाण आख़िरी कलाम रिकॉर्ड करायो अथनि उहो साईं कासिम अली शाह जी काफ़ी आहे दिल्ली हथनि मां ओचितो दिलदार मुंहिंजी वियो खसे जेका असांजी मोहम्मद अनवर बलोच साहिब रिकॉर्ड कई आहे हुन खां पहिरीं असांजे ग़ुलाम हुसैन शेख साहिब हुन जूं रिकॉर्डिंग्स कयूं आहिनि ए बी बुखारी साहिब जे वक़्त में उहो रिकॉर्ड थियो आहे त ईअं कासिम शाह उहो जेको सलमान जो वॾो भाउ आहे भठोरे में जंहिंजी भठोरे जे होटल हूंदी हुई त इहो हुन कलाम जेको आहे न उहो राग मुंहिंजो ख़्याल आहे त भीम प्लास आहे या कुशक धनी आहे जंहिंमें इहो दिल्ली हथनि मां ओचितो दिलदार मुंहिंजी वियो खसे खे ॻायो आहे त उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो जेको फ़न आहे उहो हिकिड़े रोशन मीनार आहे उहो सिंध में सदाईं रोशन रहंदो असांजो असांजे अबनि वॾनि ॾाॾनि जो उनखे सलाम आहे उस्ताद मंज़ूर अली ख़ान जॾहिं हैदराबाद में आया आहिनि पोइ टंडे आदम कीअं माना इहो इहा तव्हांखे ख़बर हूंदी कीअं माना पोइ लॾे विया छा सिलसिलो हो उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे पोइ हिकिड़ो ख़्यालु आयो आहे त कंहिं अहिड़े सिंध जे अहिड़े शहर में हलिजे जिते ॻोठाणो ऐं शहरी माहौल ऐं हिकिड़ी खुलासाई हुजे उते हुननि खे ज़मीन मिली आहे जंहिंमें हुननि पंहिंजो घरु पंहिंजनि शागिर्दनि सां गॾु ठाहियो हुन खां पोइ पंहिंजो आस्थानो या उतारो या सिखिया घर या जंहिंखे असीं उस्ताद मंज़ूर अली ख़ान यूनिवर्सिटी जंहिंजे लाइ असांजी ख़्वाहिश आहे त कल्चर डिपार्टमेंट आर्काइव्स जा जेकॾहिं गॾिजी उते हिकिड़ी उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे नाले सां हिकिड़ी यूनिवर्सिटी क़ाइमु करे वठनि ऐं ख़ुदा जो कसम त सिंधी मौसीक़ी खे बचाए वठिबो जेकॾहिं उते इदारा जेके 2-3 करोड़ रुपया ख़र्च करे उहो क़ाइमु कंदा उस्ताद मंज़ूर अली ख़ान टंडे आदम में ई उते ई अबदी आरामी आहे उनजी तुरबत आहे हिकिड़े वण जे हेठां मूंखे एॾो हमेशह गुलज़ार जो शेर यादि ईंदो आहे जॾहिं बि जेको बि रागी वेंदो आहे उहो उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी तुरबत खे सलाम पेश कंदो आहे दफ़न हो जाएंगे ज़रख़ेज़ ज़मीं लगती है कल सी मट्टी से शायद मेरी शाखें निकलें इन शेर जे पस मंज़र में चवां थो त जेकॾहिं अॼु बि उते मौसीक़ी जी यूनिवर्सिटी ठहे ऐं वॾा वॾा गवैया उस्ताद उते घुराए रहाए शागिर्दनि खे सेखारिजे ग्वालियर मौसीक़ीअ जो अंग त हिन वक़्तु बि सिंधी मौसीक़ी बची सघे थी ऐं हुनजो नालो रखिजे उस्ताद मंज़ूर अली ख़ान म्यूज़िक यूनिवर्सिटी वाह सुभान अल्लाह अच्छा न हाणे जेके शागिर्द हुआ अचूं था आख़िर में उनमें से जेके जीअं अॻु में मूं तव्हांखे ॿुधायो जेके मेन शागिर्द हुआ उन्हनि में वहीद अली नालो अचे थो ख़ान साहिब मोहम्मद यूसुफ जो नालो अचे थो कमर सुमर जो नालो अचे थो अनवर विस्तर जो नालो अचे थो पोइ इहो साईं जेको आहे सो इहा ॻाल्हि सही आहे या ॿिया बि शागिर्द आहिनि
शायदि उर्स ऐं उन खां पोइ दीन मोहम्मद हुन जो दमसाज़ जंहिंजो नालो आहे टंडे जाम वारो ॾाढो ख़ूबसूरत पर जिन्हें हकीर समझ कर बुझा दिया हमने यही चिराग जलेंगे तो रोशनी होगी। ऐं सम्झां थो त हिन वक़्तु उस्ताद जो जेको फ़न आहे हिन सही माना में उहो जंहिंखे आख़िरी हुनजो जेको शागिर्द आहे दीन मोहम्मद पाण वटि जेको ईंदो आहे हा उहो लंजवाणी पाण खे सॾाए थो टंडे जाम सां हुनजो तालुक़ु आहे। उस्ताद जो वॾो इल्मु हुनुर उन जे बि अंदर में आहे ऐं सम्झां थो त हुनखे जेकॾहिं मौक़िया मिलनि त हू उस्ताद जे फ़न खे अॻिते वधाए सघे थो सेखारे सघिजे थो। बाक़ी अशरफ राग जी जेतिरी केतिरी ॻाल्हि आहे न त उन में रूहानी शागिर्द थींदा आहिनि जेके उन्हनि जूं रिकॉर्डिंग्स ॿुधी उन्हनि जूं शयूं उथलाए पुथलाए उन मां हू सिखिया वठंदा रहंदा आहिनि। हू उन ख़ुशबूअ में पंहिंजो पाण खे मुअतरु कंदा वेंदा आहिनि। त आउं सम्झां थो त जिते जिते गुलज़ार अली ख़ान जा शागिर्द आहिनि जहिड़ो उस्ताद मंज़ूर अली जा शागिर्द आहिनि, जिते यूसुफ जा शागिर्द आहिनि उहो उस्ताद मंज़ूर अली जा शागिर्द आहिनि, अनवर हुसैन विस्तड़े जा नवाब शाह जी ख़ूबसूरत बेल्ट में शागिर्द आहिनि उहे सम्झो त जहिड़ा उस्ताद मंज़ूर अली शागिर्द आहिनि। त हिकिड़ो शागिर्दीअ जो सिलसिलो जारी आहे पर उहो अञा पूरी ताक़त सां हुजणु घुरिजे ऐं उन जे लाइ इदारनि जी हिमत अफ़ज़ाई बेहद ज़रूरी आहे त उन्हनि खे हू अहिड़ो रोज़गार मुयसरु कनि त ही अंग तव्हांखे असीं पघार ॾियूं था। ही पंहिंजे पंहिंजे ठहीअ ते वेही उस्ताद जे हिन कामिल सुरीले ख़ूबसूरत अंग खे जीआरियो ऐं सेखारींदा रहो फी सबीलिल्लाह। वाह नसीर साहब वाह। हाणे ॻाल्हियुनि में पाण एतिरो आयासीं जो आउं तारुफ़ त मूं माना ॿुधायो कोन आख़िर में दोस्तनि खे ॿुधाईंदा हलूं त आख़िरी तारीख़ जेका आहे ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान जी वफ़ात जी उहा ॿुधाईंदा हलूं बाक़ी तारुफ़ त पूरो न पढ़ी सघियासीं। त हिन में आहे त ख़ान साहब मंज़ूर अली ख़ान 9 सेप्टेम्बर 1980 ते दिलि जे बीह वञण सबबु टंडे आदम में गुज़ारे वियो ऐं खेसि साॻिए ॾींहुं टंडे आदम में दफ़न कयो वियो। हाणे प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो दोस्तो। इन साण पंहिंजे मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच ऐं असांजे म्यूज़िक एक्सपर्ट साईं नसीर मिर्ज़ा साहब खे ॾींदा इजाज़त। इंशाअल्लाह ताला अॻे हफ़्ते वरी कंहिं नए फ़नकार जी शख़्सियत ते गुफ़्तगू कंदासीं। साथ सलामत। गाल लधम गुज बोल वो यार अबियत जे बोले अनु अबियत जे बोले ओ गुज गाल लधम